पूरा वाला सुनै छियै ने? ये हमर घर मे पीस खाइ छी कि हमरा पेट झड़ि जाइ छै कि मोरा खाइ छी तऽ सर पेट नहि झड़ैया। हमरा मोरा वाला दिहे, मोरा वाला दाय कनि छहगर गुद्दा वाला दिहे। सुनै छियै? हाँ। आ खाओ, ओकरा गैस्ट्रिक भेल छै, बुझलियै? माछ खेतै तऽ गैस्ट्रिक छुटि जेतै ने। नहि नहि, ओ अये एगो टिकली मांग पर या एगो नाक पर टिकली सटल, ई केना साटै छी? अरे तोरा बहिनी। दूगो जमाना में चलऽ पड़ै छै, पहिले कलयुग रहे, आब करब युग छियै, बुझलियै? हे गई दाय, कनि भात या घर से दे, दूगो पीस कमे दी हैं मगर भात कनि भरि पेट खायब। ई बात खौ के हादसा नहि करै छै, लिअ। कम से कम खायल देला तऽ कम से कम पाइनो तऽ देलकै। सब चीज देब अहाँ, टेंशन। अरे भाई, जो लसै कार जेतै तऽ जा आनबी ता तऽ मरि नहि जेतौ भाई यार। कनि मालिक पानि, पानि कनि लाग। अरे पानि डोल छै घर में रे, अरे डोल छै रे। आगे केतना केतना गो के पीस बनेली रे गे। भैया भैया पीस पानि नहि दू छै गो पीस खाइ छै तऽ बढ़िआँ से खाइ छै। पानि नहि छै, एक बाल्टीन मंगा दियौ पानि। भैया, हे भाभी। हाँ। सबके भाई के देखते हो। अरे बैठो, खाओ, बैठो, खड़ा क्यों है? लगता है भीग लग गया। किया हे भाभी जी। कनिटा पानि आनि के दहो उधर ने। इधर। सबके देखिया ये भाभी जी, ननदोसी के नहीं है, नहीं हमें देखिया भाभी भैया। भाभी। आप टेंशन मत लो, आपकी घर वाला है। हाँ। सात गोतनी है, एक तो मैं तेरे पास हूँ और छह गोतनी है, उसके हवेली में बैठा हुआ है। भाभी। हाँ। सब सातों भाई के देखे छिए मगर नंदोसी कहाँ? नहीं नहीं, वो अपनी साली सरोज की नदी में बैठा हुआ है, उससे टेंशन मत लो। इन लोग पानि नहीं दै छियै कनि बतबू। भाई, जब पानि नहि दै छै तऽ खाइयो लए नहि देतै। एना मे केना? एनामे केना हेतै? आब भोर भए गेलै, कनि खानो चढ़ा दियौ, नाचे देखै पर भैया। नहि रहि जाइए। जल्दी जल्दी खा लो। कनि पानि दे, हे पानि ला बौआ, पानि ला। भैया का एकरा की भेलै? मुँह फुल्ला खाइ नहि छै, किया ने खाइ छियै? ई दिमाग आर एकर टोर भए गेलै, बहुते पढ़ि लिख लेलकै, खाइ छै के बाप खौका। अहम चली भोजन माहो भैया जी, बहिनी हो हाथ से, बहिनी हो हाथ से। ए, सुनो, ए, ई कहाँ खाइया? ई कहाँ खाइया? अरे बढ़ गए मोर आर जेते। अरे अरे, माछ भात आराम से कांटा रहते रे। बढ़ गए, ए मुंह में खाय छै कि आंख में नाक में खाय छै? अरे भाई, जो समोरा उठा हक डक्कल छै, बढ़ गए लागै छै। कनि पानि, पानि दे, पानि। आ, पानि, पानि दे, पानि दे मोर। पीला बाबू, बाबा और लबे पानी बाबा, ए लिया। कलाली के दारू है, दारू पियो भर पेट, माछ खाओ भर पेट। कनि आब भए गेलै, कनि भात लबा ने और। मुँहे में धऽ दो। नहि, भए गेलै, कनि भात लबा, भात, भात सठि गेला तवा में से, कनि और दो। आ ऊ किया ने खाइ छै? वह तो देखे छिए बड़े भाई साहब। एकरा की भेलै? रे रे सरुल, एगो बात बुझै छियै? क्या? युवा बहिन से बियाह करा खाइ छौ किया नहि रे बाप? ई बियाह, ई बियाह करतो बहिन। ए चला, ये मर जाएगा ए। खा ले बेटा, कहियो आँखि से नहीं देखली रे, खा। सार बने में गारि चलै छै, देखो सार भए सार छियै ई हमर। किया खाइ छै, किया खाइ छै, बैठल छी सोझे। और मारा किया ने खाइ छा? वहाँ नहि पूछि सकै छियै किया खाया। अंदर चलि गेल, कथी लए खोचारै छै? सरेलुआ किया ने खाइ छा से देखो। कहियो किया खाइ छै, उठि के कहियो किया खाइ, मारू। ए सरुल, किया ने खाइ छौ? अरे ये माछ माछ भात क्यों नहीं खा रहा है आज? हेलो। रह सरल, यह बताओ, इधर आओ। हम सब भाई माछ भात मछली चावल खाए, कलाली का दारू पिए और पसी खाना से तारी मंगवा कर पिए। तुम नहीं, तुम्हारी आंख में आंसू है, क्या बात है? भाई साहब, रास्ते में आ रहे थे तो धूल आंख में पड़ गया, इसीलिए आंख में आंसू आ गया। घबराओ मत बच्चे, अभी नादान हो। ये रोना धोना बंद कर दो, कहीं अगर बारी का पता चल गया ना तेरे जुल्म हो जाएगा। ठीक है, चलो मछली चावल खाओ। खाएगा ना? हम बहन के साथ खा लेंगे भाई साहब। आर पिता जी के दादा बरसारुलावा, पिता जी के बादाला पर चुकलिया, आर लड़ना पालस, आर लड़ना पालस। हराम ज्यादा। भैया, तुम इसको क्यों मार रहे हैं भैया? अरे मैंने जब इसे कहता हूँ मछली चावल खाओ, ये कहता है मैं दूध रोटी खाऊंगा, लेकिन ये मछली चावल नहीं खाऊंगा। जिस लोग को भूखा होगा वही नहीं खो सकता है। राय से दूध ला के खाओ दूंगा इस समय। इसीलिए मेरे घर में मछली चावल बना है तो मछली चावल खिलाऊंगा ना। इसको आज तबीयत खराब है, इसलिए नहीं खाए हैं। ठीक है, जाओ अपनी साथ में जाकर खाना खिला दो इसे। तुम अपने हाथों से जाकर इसे खिलाओ, ये नाम है। किया ए ओ भैया, भैया, आंख में आंसू, आंख में हो आंसू हो भैया जी, तोहरा हो देखिया में हो, तोहरा के देखिया भैया ये। भैया, क्या हो गया? आ गया है इंदल मुखिया ग्राम महिसठ माछ मारने के लिए 651 रुपया का नोट दिया। मेरी पार्टी तरफ से लाख लाख शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद, जय भारत। और लाओ।